जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, तो स्वागत हे आप सबके अपन यूट्यूब चैनल खुशी देवांगन मा। सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे और छोटे मन ला बहुत सारा प्यार हे संगवारी हो। संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ आप सब स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी स्वस्थ हूँ और मस्त हूँ, है ना। संगवारी हो, आज की वीडियो में का होने वाला है, ओकर लिए आप मन ह वीडियो में बस बने रहू संगवारी हो। और मोर वीडियो अच्छा लगही तो लाइक जरूर करहू, कमेंट जरूर करहू। और संगवारी हो, जेमन ह मोर वीडियो ला पहली बार देखत हो, है ना, तो मन ह मोर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहा, है ना। चलो मिलथन आगे वीडियो में का होने वाला है। तो संगवारी हो, फाइनली हमन ह बहुत दिन हॉस्पिटल में बिताए के बाद अब आ चुके हन हमर घर, है ना। तो देख सकथो, बेबी के दादाजी ह बेबी ला गोद में ले हुए हे और गाड़ी में सामान वगैरह हे, तो ओला मतलब देवांगन जी ह निकालत हे, है ना। और मैं ह डायरेक्ट उतर के घर ही जावत हूँ। तो देख सकथो, हमर घर ह मतलब जो क्वार्टर है ना, तो वह ऊपर में ही हमर घर ह, ऊपर वाला हरे। तो मैं अभी सीढ़ी चढ़त हूँ संगवारी हो, और ये देख सकथो देवांगन जी ह पूरा सामान मन ला गाड़ी से निकाल के लावत हे, है ना। और बेबी के दादा भैया बेबी ला साथ में लावत हे, देख सकथो। तो संगवारी हो, हमन अभी तीनों झन आ चुके हन दरवाजा के पास। तो यहाँ पे देख सकथो, बेबी के जो बुआ हे, मौसी हे, दादी हे, ओमन ह बेबी के welcome के लिए बहुत ही सुंदर welcome के तैयारी करे हुए हे, देख सकथो, है ना। और हमर सासू माँ ह बेबी के welcome के लिए आ चुके हे, आरती वगैरह, गुलाल वगैरह करे के लिए। और मैं बहुत दिन बाद घर ला देख के बहुत ज़्यादा खुश हूँ संगवारी हो, है ना। हॉस्पिटल में ही रहत रहे हूँ। तो ये देख सकथो, मोर सासू मम्मी ह बेबी के आरती वगैरह करके चंदन, गुलाल वगैरह लगात हे, है ना, चावल के टीका, और मोला भी लगात हे और ओकर पापा ला भी, मतलब देवांगन जी ला। और मोर चाचा ससुर भी हे, है ना, तो वो भी साथ में खड़े हुए हे और वह मंत्र वगैरह पढ़त हे, काबर कि चाचा जी हरे पंडित, है ना, तो साथ में मंत्र के साथ ही हमर मन के welcome करत हे संगवारी हो। तो चाचा जी ला भी माँ ह टीका वगैरह, गुलाल और चावल वगैरह लगाइस हे और बेबी में खूब सारा फूल छिड़कत हे, काबर कि बहुत ज़्यादा खुश हे ओकर दादी ह देख के। बहुत दिन के देखूँ देखूँ करके बोलत भी रहिस हे हॉस्पिटल जाके, पर वहाँ देखना अलाउ नहीं है करके ही जा नहीं पात रहिस हे, है ना। तो आज फाइनली बहुत दिन बाद बेबी के दादी ओला देखिस हे संगवारी हो, बहुत खुश हे। और अब हमन ह फाइनली गृह प्रवेश करत हन हमर बेबी के। तो यहाँ पे ओकर बुआ और मासी मन भी ह पहली से ओकर welcome के तैयारी कर चुके रहिस हे, है ना। तो ये देख सकथो कि का तैयारी करे हुए हे। तो संगवारी हो, देख सकथो, नीचे में रखाए हुए हे जो बीड़ा हे ओमा महावर, है ना, और देवांगन जी पकड़े हुए हे वाइट रुमाल, है ना। तो ओमा का करने वाला है वो तो आप मन ला पता ही है संगवारी हो। तो जो बेबी के फर्स्ट कदम है, है ना, ओकर हमन ह पाँव के छाप रखना है। तो ओकर लिए चाचा पकड़े हुए देख सकथो सफेद रुमाल ला थाली मा, और ओकर पाँव के छाप ला ओमा हमन ह लेने वाला हन। तो बेबी अभी सोए हुए हे और संगवारी हो, अभी ये सब के वजह से थोड़ा सी जाग जथे, ओह कांय कचर करे ल धर लेथे, मतलब कुई कुई करके रोए ल धर लेथे, है ना। लेकिन पाँव के छाप तो लेना ही है, पर का करबे, अभी लइका सोए हुए हे, तो ओकर जागे के इंतजार तो नहीं कर सकन, काबर कि पहला कदम तो घर में पड़ चुके हे बाबू के, है ना। तो संगवारी हो, ये देखो, फाइनली बाबू उठ गए, ओकर दादा उठात हे, उठो उठो करके चुटकी बजा के, है ना। तो फाइनली अब हमन ह अपन रूम में आवत हन। तो ये देख सकथो, हमन ह रूम में एंटर कर चुके हन। तो यहाँ पे भी ओकर बुआ तैयार है संगवारी हो, देख सकथो। और ये उंघरू सोए हुए हे, पर आवाज़ ला सुन के थोड़ा थोड़ा जाग जाथे। और एकर आदत हे संगवारी हो, पैरों हाथ ला पता नहीं उठा देथे चमक चमक के। तो अभी छोटे से हे ना, ओकर वजह से ऐसे ही ओला सोए के आदत हे। तो देख सकथो एकर पाँव के निशान भी बना हन, तो रेड कलर के ओकर पाँव हो चुके हे। बहुत ही प्यारा छोटे छोटे ओकर हाथ पैर हे, बहुत ही सुंदर, कोमल कोमल से, एकदम ही सॉफ्ट सॉफ्ट, है ना। तो संगवारी हो देख सकथो, और वो हिलत डुलत बहुत ज़्यादा रहिस हे, तो ओकर वजह से दो चार ठन फोटो वगैरह ले लेथों। ऐसे करके मैं ह ओला अच्छा से मतलब सुलाए के कोशिश करत हों, ताकि सो जाए करके, पर ओह जागत हे संगवारी हो, देख सकथो। छोटे छोटे ओकर कदम हे, बहुत सुंदर सुंदर। और ये देख सकथो, फाइनली यहाँ पे ओकर पापा ह फोटो वगैरह खींचत रहिस हे, है ना, पर फोटो खींचे के टाइम में भी बहुत ज़्यादा रोवत रहिस हे बाबू ह, देख सकथो। चिल्ला चिल्ला के, मुंह खोल खोल के रोवत हे वह, है ना, हालांकि आवाज़ अभी कम हे। और संगवारी हो, ये देख सकथो हमर घर ला, जेला एकर बुआ ह सजाए हुए हे, है ना, मोर नोनी ह। दरवाजा के पास लिखे हुए हे फूल मा welcome, और रूम के जाए तक, ओकर बेड के जाए तक फूल से मतलब बहुत ही सुंदर सजाए रहिस हे। कॉलेज से आके हमर मन के हॉस्पिटल के आए के टाइम में ही, और वहाँ पे लिखे हुए welcome, है ना, दीवान के ऊपर में। तो संगवारी हो, ये देख सकथो ओकर बुआ ला अब बाबू के साथ में खेलत हावे, है ना। बेबी के साथ खेले के ओकर बुआ ला बहुत दिन के मन रहिथे संगवारी हो। एक दो बार हॉस्पिटल में बीच बीच में जावत भी रहिस, एक दो बार नहीं, मतलब एक दो दिन के आड़ में जाए ही ओकर बुआ हा मिले बर, पर मतलब संगवारी हो सिर्फ दूर से ही देख पात रहिस हे, पास में जाए के तो अलाउ नहीं रहिस हे, ना ओला छूना भी अलाउ नहीं रहिस हे। तो आज बहुत दिन बाद ओकर बुआ भी हा, और ओकर पापा हे, ओकर दादी हे, ओकर दादा हे, ओकर मासी हे, ओकर चाचा हे, सब्बो झन आज ही एला गोद में लिही, है ना। उतना दिन से कोई भी एला छुए भी नहीं रहिस हे संगवारी हो, जब तक हॉस्पिटल में रहिस हे तब तक, है ना। तो देख सकथो एकर बुआ कितना सुंदर ओकर साथ खेलत हे, है ना। ओकर बुआ खेलात हे तो ओकर रोना भी बंद हो गे। तो ये देख सकथो ओकर मौसी ला संगवारी हो, ओकर मौसी भी हा बेबी के साथ में खेलत हे, है ना, बातचीत करत हे बहुत दिन बाद। ओकर मासी तो आज पहली बार ही बेबी ला देखत हे, काबर कि माँ और भाई आ रहिस हे हॉस्पिटल, और वही मतलब डॉक्टर मन के मना करे के कारण मतलब कोई भी रुकना अलाउ नहीं करके बोलिस ना, तो फिर ओमन ह एक दिन में ही चले गे रहिस हे, काबर कि आईसीयू में एडमिट करने रहिस ओ टाइम में। तो फिर ओकर मासी भी हा बेबी ला देख नहीं पाए रहिस हे, और आज ही ओकर साथ ना खेलत हे संगवारी हो। और ये देख सकथो बेबी के दादी ला, तो बेबी के दादी ला तो बहुत ही दिन से मतलब शुरू से ही इंतज़ार रहिस हे। शुरू के टाइम में बस एक दो दिन साथ में रहिस हे बेबी के, ओकर बाद में घर आ गे रहिस हे, अलाउ नहीं रुकना करके। तो आज फाइनली एमन हा बाबू ला, बेबी ला खिलात हे, है ना। देख सकथो ओकर पापा हे, ओकर बुआ हे, ओकर मासी हे, ओकर दादी हे, सब्बो झन हा आज ही बेबी ला गोद में लेके खिलात हे, और सब बहुत ज़्यादा खुश हे संगवारी हो। ओकर बुआ भी देख सकथो पीछे में बैठे हे, पर दूर में तो रहे नहीं जात हे, तो वो भी पास में ही आगे। बेबी का करत हे, हंसत हे, खेलत हे, मुंह बनात हे, वो सब ला देखत हे। और सब झन ने सब मुंह बना देखत हे ना, तो कभी कभी मुंह भी फसकाथे, कभी दूध पिए के टाइप मुंह चपल चपल करथे, कभी हंसथे, पेट भरे रथे तो स्माइल भी करथे। तो ये सब ओकर चेहरा बदलत देखत हे ना घर के मन सबो झन, तो सब झन बहुत ज़्यादा खुश हो गे हे संगवारी हो, है ना। और अभी तो बेबी ह खेलत हे। देख सकथो संगवारी हो, ओकर बुआ फिर से पकड़ ले हे, है ना, काबर कि पूरा तैयारी तो वैसे यही करे रहिस हे, बेबी के welcome की तैयारी, है ना। सोए हुए हे, ओला जगात हे, "उठो, उठो, उठो, बुआ देखो" करके। तो बेबी ला एक झन पाए हे, और बाकी सब झन जो अगल बगल बैठे हे संगवारी हो, सब झन ह बेबी ला देखत हे कि मोर पारी आही त मैं पाहूँ, मोर पारी आही त मैं पाहूँ, काबर कि एक एक बार तो सब झन पा चुके हे, पर बार बार पाए के सब झन ला मन करत हे। बहुत दिन बाद आज बेबी ला सब झन देखत हे, ओकर कारण। तू वीडियो बना रही है? बता सकथस, पुराना भी नया बोल सकथस। नया है, नया है। बाबू के मौसी। अब बुआ एक होती है, बुआ देखे है। और ये पापा, और ये दादी, और ओमन भाई बहन। अभी बना रही हूँ। नहीं, बन गया है, तू आई तो मैं बना रही हूँ रे। तेरे को हो गया भाई, इतना ज़ूम मत कर। और ये मैं। तो संगवारी हो, एक एक करके डबल टिबल सब झन पावत हे, देख सकथो आप मन ह। और चाचा जी अभी चले गए घर, है ना। लेट होथे काबर कि कोचिंग क्लास भी, मतलब लगे के टाइम हो चुके हे कोचिंग के, ऐसे करके चले गए चाचा जी हा। और ओकर बुआ हावे, ओकर मौसी हावे, दादी हावे, ओकर पापा हावे, ओकर चाचा हावे, है ना। तो ओकर चाचा भी हा बैठे हुए हे संगवारी हो, ओकर पारी नहीं आथे ऐसे करके। अउ एमन हंसी मजाक करत हे, देखो भाई बहिनी अपन दोनों झन, बेबी के पापा और ओकर बुआ हा। झांक झांक के बस सकल ल देखत हे सब के सब, है ना। मतलब ओकर जो मुंह बनाथे अलग अलग टेक्निक से, छोटे लइका मन जो बनाथे ना, अलग अलग टाइप के करत रहिथे हर टाइम, तो बस वही ला ही देख देख के सबो झन बहुत ज़्यादा खुश हो गए, है ना, कि अभी ऐसे करत हे, अभी वैसे करत हे। और ओकर पापा भी संगवारी हो आज गोद में तो मतलब ऐसे पहली बार ही ले हे, है ना। हॉस्पिटल में एक बार ले रहिस हे टीकाकरण के टाइम आज ही, और ओकर बाद अभी आज ही ले हे ओला अपन गोद में ओकर पापा हा। उतना दिन तक सिर्फ दूर से ही देखत रहिस हे। और ये देख सकते हो ओकर मौसी ला, तो ओकर मौसी भी हा खिलावत हे, काबर कि ये भी अपन कॉलेज से ही बेबी के welcome के लिए आए रहिस हे संगवारी हो। कॉलेज से जल्दी से हाफ डे करके आने वाला हॉस्पिटल से, ऐसे करके जब ओला टाइम पता चलिस तो फिर आए। और ये देख सकते हो, बेबी ला बहुत ही सुंदर तरीका से खिलात हे, बहुत ज़्यादा खुश है वो भी। और रोवत हे, भगवान जाने, सब बहुत सारा गोद ला देख के रोवत हे कि काबर रोवत हे बेबी हा, काबर के हॉस्पिटल में हमेशा चुप रहे वो हा। और यहाँ ही शायद वहाँ बहुत गर्मी रहे तो यहाँ ठंड लगत होही, ऐसे भी हो सकथे ओकर वजह से। तो देख सकते हो संगवारी हो, कांय कांय करत हे, हालांकि आवाज़ नहीं सुनात हे, है ना। और फाइनली अब आ चुके हे ओकर चाचा के पारी, जो बहुत लेट से एला ओकर गोद में दिस हे सबो जना। सब अपन अपन पहली एक एक दू तीन तीन परत ले झुला डरिस, ओकर बाद में आइस हे संतोष भैया के पारी, है ना। तो ये हरे देवर जी, और ये भी बहुत मुश्किल से ही पाइस हे, काबर कि लड़का मन ला खासकर आप मन ला पता ही होही कि छोटे छोटे बच्चा मन ला गोद में लेबर सब लड़का मन ह डर्राथे, है ना। जब तक पापा नहीं बने रहय तब तक तो खासकर छोटे बच्चा मन ला पाए के एक्सपीरियंस कोई भी लड़का ला ज़्यादातर नहीं रहय, है ना। तो भैया भी हा थोड़ा से पाइस हे भी देख सकते हो और खुश हे वो हा। बहुत हल्का है, बहुत छोटे हे, मोला डर लगत हे ऐसे करके। Bye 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 bye. मेरे को भी ले चलो, मेरे को भी ले चलो। इसको पुप्पू पीना है, पता है? देख, भूखू लग रही है। ऐसा ऐसे कर रही होगी, मुंह को खोल भी रही होगी। हाँ, एक तो इसका टोपी बहुत इरिटेट कर रहा है।